बींदणी काम ही काम करावे जो तीरथ पर जास्यूं मैं तो। सारा दिन वो काम कर लियो, वो कर लियो, ओसाणी कर ले बाजे। 2-4 दिन आराम का काढ़स्यूं। जास्यूं जा मत ही बेरो पड़ जासी। सारा ही दिन कुटणी करे, वो काम करो, वो करो, वो करो। 5-4 दिन आराम हूँ रह आस्यूं। जास्यूं जा बूझबा। कैस्यूं बींदणी मैं तो तीरथ कर आस्यूं। बींदणी, बूझां तो सरू जा, नटे में जाए। कणा हेला मारबा लागी तने, आई कोनी तू। बैठ जा। के काम करास्यो मेरे को बैठ बैठ कणा? मैं तीरथ जा रहा हूँ। 5-4 दिन जा आऊँ बाली। जा आओ, तीरथ ही तो जाके आणो है। चोखो घूम्यास्यो, फिर्यास्यो। काम कर लेसी के तू? चौमासे में काम ही बड़ो हुआ है। ये के कर ले भाई जना। तो दोरो भी अभी क्या करें, दूर दूर भागा, आजा मेरा कने आव, तू बैठ अठी। दोरो ही सुणगो, मने तो करना है के तो। तीरथ कर आऊँ, काम कर ले तो। हाँ, कर आओ तो, मैं क्या ना मना करूँ थाने। ठीक है, तो जा आऊँ बाली, बेर ताणी तू रोटी राटी बना दे दो टाइम की। होय बना दूँ, आराम हूँ 5-6 दिन जाए जो थे। सो कर ल्यो मैं। 5-6 दिन तो लाग ही सी। हाँ, कोई का बिसर कोनी काम। हाँ, और सागो घणो ही जाए, आराम जा आऊँ बाली। हाँ, जा आओ। मेरे तो ये हमारी नटसी के कैसी। ना क्या नटे ही, चोखा काम में। मो के बरो काम न सलटा जना नट गया। जा आस्यूं मैं तो, मको नटसी क्यां को काम जपा है, पण हामल भर ली, जपा लेसी। न भरती जना खेबो हो, बेइज्जत देसी। तैयार रूड़ जा, चोखो मान दे, क्यों देख रही आस्यूं। 5 दिन फिर आस्यूं उठे तो सदा ही बैठी रहूं। ई कोई ग्यार हो कोन नटी। मिटगो, सारे दिन को छोकरा बींदणी बो कर ले, बो कर ले, मैं तो आराम हूँ रहसूं। अर चोखो 5-4 दिन आल मिटे, बो ही चोखो किया जे। मौज करसूं सागेड़ी। आराम हूँ तो मोड़े तो उठसूं मेरी, नहीं दिन के 4 बजे कुछ नहीं करके उठा दी। अर धाप पर सोसूं, धाप पर ही खासूं घी घ्यार, होटल पर ही सब्जी मंगासूं मैं तो, कोई सब्जी बनानी, कोई और बनानी। चोखो जाए सी, 5 दिन ये 10 दिन जाए तो चोखो काम कर ल्यूं मैं, काम भी सतरी गई। ल्यो, सो सामान पैक कर दियो, पानी की बोतल है, सब कुछ घाल दियो। ये के? अर जाओ। सब चीज तैयार ही है, गाबा सगळी चीज तैयार ही। गाबा भी घाल दिया? गाबा से बेडशीट, चादरो और सगळो सामान घाल दियो मैं तो। ये के? हाँ। बाली जना जाऊँ। जाओ। दे तो सब तैयार कर दे दियो, मैं तो क्यों मन जचाणू पड़्यो। क्या जचाणू पड़्यो? ओ ले लो बाली सागे, बठे पड़ जाऊं तो मेरा लागे कोनी कठे। ओ क्या ले जाओ टाबर मोटरसाइकिल? तावड़ो कोनी लागे एक तो, और कठे वाई पड़ जाऊं तो लागे कोनी सिर में। कठे पड़ा? जना ले जाओ, बठे जाऊं तो पड़ी जा कोई पड़ा कमाए। हाँ, जा ले जाओ, थारा मन में जाओ, ओए ले जाओ। ओ ले जाऊं। ठीक है, तो मैं जाऊं, जना काम धंधो जपा ले सो। और जपा ले। जा आऊं भाई, 5-4 दिन आराम हो। उठ जा, सांसो जापतो कर लियो, तावड़े को न, लागबा को न, हाथ ना बिछार सोबा का न से सामान ले लिया और आराम हो जाए सो। अब फूल की ताई है बीं कन जासूं, बीं को सागो करसूं। देखे तो कोनी है। बिन देखसूं ना काम कर लेसी, कोई तीर्थ जाऊं न कोई और जाऊं, मैं तो मेरा गांव जार बैठ जेसूं और फोन करसी जना आसूं जा बिन बेरो तो पड़े। तीर्थ मेरो पार पड़्या करे, ये पगां में कत्तो दर्द हो रियो। मन तो नाम लेर जाणू, बी मौत घालणी जा काम करसी कोनी करे। मैं तो एकली एकली आज फिर आया हाथ कोनी, कत्ता दिन होगा गया। अर मैं सोचो आपने गोछो करी, गोछो क्या करी, काम बोळो है, बारे अर माय अर अत्तो तो काम हुया करे के। मैं तो सागेड़ी आज मैं तो भेज दी और मेरे तो काठो नाक में दम आगो। अर काम दिखो हाथ कोनी, अर मन तो 2 तो बजगा, रोटी का टुकड़ा खाया कोनी। काम तो बड़ो। काम बड़ो। अर मैं तो गाड़ी आगती होगी। अब कोई फोन करके पूछा नहीं कणा चाहिए। कत्ता दिन होगा, ओ कोई तीर्थ हुई होगी। कोई एक दो दिन तो काम काट ले, पण मैं तो अत्ता दिन में धाप गई। अर मैं या सोचती कुछ नहीं करी, कुछ नहीं करी। काम तो करे ही बेचारी, कुछ नहीं कहीं करे, काम है भी कतो, सलटणी में कोनी आ री। काम करके आता तो होगा, अब फोन करके पूछूं, आराम करूं, फोन करूं, पूछूं तो सरू। फोन तो लेगा कोनी, अब किन पूछां भाई, कुण कुण गए? फूल की ताई जा सके साथ। हेलो, ए ताई, म्हाली माँ गया ने थारे सागे आया क्यां कोनी? गया ही कोनी? गया क्यां कोनी? बे तो हेलमेट, बैग, चादरो और बेडशीट, बड़ो सामान लेके गई, पानी की बोतल है। हेलमेट ओढ़बा ताई ले गई, कोई पड़ जावे, कठे लाग जावे, सेफ्टी के लिए। जा भाई, वे गमगा तो नहीं ही, मने तो यां क्यो थारे सागे ही जासी। 2 दिन होगा थाने उठे आया। जणा किन पूछां तो? आई है कि? ठीक है, जा बालो वो फोन बंद पड़े, मैं सोचो वे लेगा कोनी, तो बाला परी करके पूछ रहे कणा सी ऐसी। ठीक। तो फोन तो बाद में करसूं, पहले थोड़ी आडी हुसूं, भूखा मरती, रोटी खाई कोनी। और साणी कोनी मिलो। दो जनी तो कर लेती है, अब एक जनी क्यों कतो काम आता तो। बालो काम दिखतो तो हाथ कोनी, कतो काम करता। बारे माय बिलोना, दूध, बंटा, फूस। माला पर फोन करवा दो भाई। जाए फोन तो उठाए गया कोनी, माँ कोई कठी भीड़ का माय बैठी है, कठी बैठी। हेलो। हाँ, बोल। माँ, से लुगाई आगी ढाणे की, थे क्यां कोनी आया? कत्ता दिन होगा आज? मैं तो मेरे गांव बैठी हूँ, तीर्थ गई तो कोनी। तो थे ठा तो तीर्थ गया। तो क्या करूँ, मेरे तो तीर्थ तो चाल्यो जाए कोनी, और मैं तो मेरा गांव आर बैठ गई भाई। तो तू दफाली मन तो जाया करे गई उम्र का माय। तू दफाली सारा दिन मन खती खती काम कोनी करे, काम कोनी करे, जा तन मैं बेरो पाड़बा न गई, जा काम मैं करूँ हूँ कोनी करूँ। अर तेरो सलटे कोनी सलटे, बेगी फोन कर दियो। बेगी तो घटे दिन छह होगा। मेरे तो भौजाई गेड़ी है तीर्थ पर, जो भाई बिन भेजी है जो मैं तो 2-3 दिन तो बिन होगा, 2-3 दिन और लागसी, जना पछा आऊंली। तो मैं भौजाई ताई कोनी भेजी, मैं थन तीर्थ भेज्या, मन के बरो थे भौजाई ने भेजो, मैं अत्ता सोरा सांस भेजती हूँ ना। तो मेरा तो कोनी पार पड़ी भाई भेजबाली, जाबाली बठे। तो न पड़ी जाऊँ ठाकरा, ज्यादा घर कोनी है के थारे? मैं देख्यो बापड़ी ने बिन भेज दिया। बिन भेज दिया, मैं बापड़ी तो दिखी कोनी थाने आज दी गेड़ी। तो टाबर छोरी ही मेरा सात दिन आर रखे। छोरी मत तो या करेगी। जा मको बातो करया वा तीर्थ, और इन बेरो पड़ जा आपा काम करा हाँ कोनी करा। जना मैं तो भाई इया कर आगी। आ जाओ अब घरा। अब 2 दिन कोनी वालो आज आत नहीं। 2 दिन तो आऊंली कोनी, अब बिन भेज दी, और तीसरे दिन आ जाऊं तो दाप की जना भाई। बुखार आ रही है मेरे तो ठंडी, तो आज ही आ जाओ। नहीं तो तू कहती नहीं थे, क्यों कोनी करो, क्यों कोनी करो। मैं तो कुते घणो ही करो, आओ तो सरी घरा। जना आ जाऊं। अब मेरे गोछो मत करिए ना सारा दिन। ना क्या काम कोनी करो थे, काम कोनी करो। सांस ही कोनी काढो, थारा गोछा की लाग रही है। अरे मैं खुद की सुननी पड़ेली। निकी चुप जा। हाँ। मन काम करेड़ी ने झाल आवे जना मैं खुद की सुननी पड़ेली। नहीं के सुनी स्या। ठीक है, जना आ जाऊं। जान करती करे, काम हुए कोनी, हुए कोनी। देख तू बारा झाड़ा सो क्यों कर रहा के? धिंगाणे आर करिए मेरे तो। बेरो पाड़नो हो मन तो जा काम हुए कोनी, वैसा क्यों हुए, जान बूझती कोनी करे। बेरो तो पड़े ना वाटे। आगे में तो बोला।